اسے آپ کو لگتا ہے کہ ہارنے کے بعد بھی کچھ زیادہ احساس اس کا نہیں ہوتا؟ رانا صاحب یہ آپ کو لگتا ہے واقعتاً یہ، اور یہ صرف کھلاڑیوں کی حد تک پھر محدود نہیں ہے نا، یہ تو ایک سوچ ہے، ایک سوچنے کا انداز ہے. ٹھیک ہے ہار گئے ہیں، کبھی آپ ہارتے ہیں، کبھی آپ جیت جاتے ہیں، کبھی دھوپ کبھی چھاؤں، یہ بات بھی ہاں کبھی دھوپ. یہ کس نے کہا تھا؟ رضوان صاحب. اوہ اچھا اچھا اچھا، یہ بھی کہا. بیٹا انٹلیکٹ جناب ہے، مگر داغ دل بھی ہوتے تو اشش کر اٹھتے. کیا بات ہے، کیا بات ہے رضوان صاحب، دھوپ کے ساتھ چھاؤں بھی آ جاتی ہے. رانا صاحب یہ دھوپ کے ساتھ چھاؤں بھی آتی ہے، ہار کے ساتھ جیت بھی آتی ہے، اور آنسوؤں کے ساتھ مسکراہٹ بھی آتی ہے. یہ کیا ہے، یہ کس قسم کے آپ سن رہے ہیں گفتگو؟ سر یہ لوگ ایکچولی ہمیں پلیٹو پڑھا رہے ہیں، پلیٹو فلسفہ پڑھا رہے ہیں لوگ ہمیں، اور کوئی بات نہیں ہے. ایکچولی آپ کو میں بتا دوں سر، میں ہمیشہ ایک ورڈ یوز کرتا ہوں کارپوریٹ سوشل رسپانسبلٹی میں، جس میں کارپوریٹ اینٹیز اپنا بڑا اچھا امیج دینے کی کوشش کرتے ہیں. ان کو سوٹ کرتا ہے، کرکٹرز کو کرکٹنگ فیلڈ پہ لڑنا سوٹ کرتا ہے. کمپٹیشن از اے ریئل ایسنس آف اینی اسپورٹ، اٹس اے کمپیٹیٹو اسپورٹ. تو یہاں پر یہ جو نعرہ ہم نے لگایا تھا نا 4-5 سال پہلے، تم جیتو ہے ہارو ہمیں تم سے پیار ہے، ہمیں تم سے قطعاً پیار نہیں ہے. اٹس اے جاب دیٹ یو آر دیئر ٹو ڈو، یو آر ہیرو. اگر ہم آپ کو تعریف کریں گے تو ہم کو کرٹیسائز بھی کریں گے. رانا صاحب آپ یہ کیسے کہہ سکتے ہیں کہ آپ کو پیار نہیں ہے؟ آپ تو ہر وقت کرکٹ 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 کرتے رہتے ہیں، تو پھر آپ یہ کیسے کہہ رہے ہیں کہ آپ کو پیار نہیں ہے؟ آپ کی تو صبح ہوتی ہے رضوان کے نام سے، دوپہر ہوتی ہے بابر کے نام پہ، شام ہوتی ہے آپ کی شاہین آفریدی کے نام پہ، آپ کہتے ہیں پیار نہیں ہے. یہ کیسی آپ کی ان سے ناراضی ہے کہ آپ ہر وقت؟ سر ڈے اینڈ کا جو پروگرام ہوتا ہے وہ حافظ عمران صاحب کے ساتھ ہوتا ہے، تو the final level is حافظ عمران صاحب. کرکٹ کی یہاں تک بات ہے سر، میں آپ کو بتاتا ہوں. دیکھیے سر آن آل دا آنیسٹی، یہ آپ بتائیں ان کو کوئی میڈیا کوئی ٹرینر ہے، ان کو کسی فنشنگ اسکول میں کسی نے بٹھایا ہے کہ بھائی پشتوں میں بات کر لو لیکن بات سینس کی کرو، کہ ہم انٹرنیشنل میچ ہار گئے لیکن ہم پی ایس ایل میں آپ کو لے کے خوش کر دیں گے، اور یہ پامپلن شو سے آپ ہمیں امپریس کر دیں گے. ہماری اتنی بھی شارٹ میموریز نہیں ہے کہ ہم اس چیز کو بھول جائیں. میں نے آسٹریلین ٹور جب پاکستان گیا تھا نا، تب کہا تھا جب ہمارے ایک لیڈنگ لیفٹ آرم فاسٹ بولر نے جو ہے نا مچ اسٹارک کے ساتھ ہنستے فوٹو کھنچوا رہے تھے، ان کی کامنٹیٹرز پتہ ہی کہہ رہے تھے یار ڈو دے نو دیٹ دے ہیو لینڈڈ ان آسٹریلیا. باکسنگ ڈے پہ آپ کیک ان کو دے رہے ہوتے ہیں، شان مسعود صاحب سے پکڑا دیتے ہیں. ان کو کون سمجھا رہا ہے کہ یہ کمپٹیشن کے انوائرمنٹ میں یہ چیزیں نہیں کرتے ہوتے؟ یہ آپ کو پرانا پاکستان کے جو راجہ صاحب نے تو پوری پاکستان کی کرکٹ کی ہسٹری کا احاطہ کیا ہوا ہے. ان سے پوچھیے کہ پاکستان کے فاسٹ بولرز، پاکستان کے پلیئرز when they used to play وہ ایسے کھیلتے تھے. یہ ان کا تھا ٹائم. چلے ماڈرن کرکٹ میں بھی لے ہیں، شعیب اختر، وقار وسیم، جن کی ہم نے ویڈیوز وغیرہ ساری دیکھی ہیں، سب کے سامنے ہیں. They used to play this kind of cricket. یہ منہ پہ گیند مارتے تھے، پھر اپنا منہ سائڈ پہ کر لیا کرتے تھے، آگے تھپیاں نہیں دینی شروع کرتے تھے. جب تک یہ ہم چیزیں ٹھیک نہیں نہ کریں گے، ہم میں سے کمپٹیشن کو وہ جو ہے نا ایلیمنٹ نکلا رہے گا. اچھا آپ کا یہ ماننا ہے کہ جو مسابقت کی اور مقابلے کی فضا ہے، یہ جو جارحانہ رویہ ہے، اس کا ایک پہلو پاکستان کی کرکٹ میں اس وقت نظر نہیں آتا؟ راجہ صاحب آپ کو لگتا ہے کہ ایسے ہی نہیں ہے؟ سر دیکھیں یہ جو بات ابھی کر رہے تھے نا رانا صاحب، یہ میں آپ کو بھی سوچ رہا تھا کہ 2007 میں ہم ساؤتھ افریقہ میں تھے، کیپ ٹاؤن میں ہار کے میچ، مجھے اس میچ کے نتائج ابھی بھی بڑے تکلیف دیتے ہیں. تو میں کیپ پوائنٹ گیا، کیپ پوائنٹ جگہ جہاں پہ سمندر آپس سے ملتے ہیں، بڑی خوبصورت جگہ، بڑا ٹورزم ہوتا ہے. تو وہاں پر اپنی بیوی کے ساتھ دانش کنیریا گھوم رہے تھے. میں نے کہا تم یہاں پہ کیا کر رہے ہو؟ اس نے بڑی ٹیم کے بارے میں، مینجمنٹ کے بارے میں غلط باتیں کی، میری یہ ہے وہ ہے. تو میں نے کہا کل ٹیم یہاں پہ ہو کر گئی ہے. کہتا ہے میں تو آج آیا ہوں، میں آج ان کے ساتھ نہیں آیا تھا میں. اچھا خیر جو صاحب اندر گئے ہوئے تھے، ڈاکٹر نسیم اشرف صاحب واز چیئرمین، تو وہ مجھے بتایا کہ یار ہم میچ آ رہے ہوئے تھے تو یہ پوری بس کرا کے ٹیم کو لے گئے، تو رستے میں ان کو گانے سنوا رہے تھے، یہ سنو یہ سنو یہ سنو. یار میرا بڑا مجھے تکلیف تھی یار کہ یہ میچ جیتا وہ ہم کیوں نہیں جیت سکے. اور دانش کنیریا لات سے باہر اس کو کر رہے تھے، یا کیرس کو گیندیں، کوئی رویہ ہی نہیں تھا. تو یہ فش راٹ فرام ہیڈ. چیئرمین کو بڑا ویجیلنٹ ہونا چاہیے، اس کے بڑے سیٹ سٹینڈرڈ ہیں. یو شوڈ بی ویری پرسونیبل، ویری سیریس. اور پیروں کے ساتھ حافظ عمران صاحب اور رانا صاحب فیملیئر زیادہ نہیں ہونا چاہیے، یہ لے جائیں گے. تو پاکستان میں ایسا کون کرتا ہے راجہ صاحب؟ پاکستان میں تو چیئرمین آپ کو پتا دور دور ہی رہتے ہیں. بات سنیں، آپ کے چیئرمینوں کا بھی آپ نے انٹرویو کیا ہوا ہے، آپ نے ان کو مختلف القابات سے بھی نوازا ہوا ہے. بات یہ ہے کہ مجھے آپ یہ کیوں مجھ سے کلوانا چاہ رہے ہیں کہ ہمیں کرکٹ میں لیڈرشپ نہیں ملی، ہمارا ڈیزاسٹر. نہیں میں کلوانا نہیں چاہ رہا، میں آپ کی جو انصاف پسند رائے ہے وہ سننا چاہ رہا ہوں کہ حقائق آپ پاکستان کے کروڑوں لوگوں کے سامنے رکھیں. یہ پاکستان کے کروڑوں لوگوں کا پسندیدہ کھیل ہے، لوگ جاننا چاہتے ہیں کہ راجہ صاحب کروڑوں نوجوانوں کی تمناؤں کا خون ہوتا ہے جب یہ ٹیم ہارتی ہے. اور آپ کی تو 50-60% لوگ ینگر فوک پر مشتمل ہیں، جس میں ہمارے رانا صاحب بھی شامل ہیں. اور ہم کوئی خوشی کرکٹ بورڈ پر یا کھلاڑیوں پر نکتہ چینی نہیں. وہ دانش کنیریا والا کیا ہوا؟ وہ ناراض تھے پاکستان ٹیم؟ بڑے سخت ناراض تھے. اب مجھے ریکال کرنا پڑے گا ہوا کیا. وہیں پر وولمر کے ساتھ
शुभ अख्तर का भी इशू हुआ था, हम एक टेस्ट मैच जीत भी गए थे केप टाउन में, सॉरी पोर्ट एलिज़ाबेथ में, बड़ी तगड़ी टीम थी। मुझे बाज़ का मैं जिन टूर्स पे गया हूँ मुझे बड़ी तकलीफ होती थी, ऐसे वाक़यात हैं वो हम कहते हैं कि हमने मैच खुद हारे। 99 मैं कभी नहीं भूलूंगा, मेरे ख्याल में हमारी क्रिकेटिंग हिस्ट्री में सबसे बुरा, सबसे रुस्वाई ज़माना वो हमारा वापस जो कुछ हुआ मैंने देखा। बांग्लादेश वाला या फाइनल भी बांग्लादेश और मैं वहाँ पे मुझे यकीन नहीं आ रहा, मुझे टेस्ट क्रिकेटर ने कहा कल का मैच जो है वो उसका नतीजा ही आएगा, मैं तो बिलीव नहीं करता था। क्या? और एक आपको मैं नाम बाद में बता दूंगा, उन्होंने मुझे खाने पे बुलाया, मुझे उन्होंने कहा कल का मैच जो पाकिस्तान बांग्लादेश से फिक्स है, और मैं कहा जाए, मैंने कहा शायद ये इस वक्त पता नहीं क्यों बातें ऐसी कर रहे हैं। फिर मैं जब जहाँ ठहरा हुआ था बाकिंग में, वहाँ पे पाकिस्तान के जर्नलिस्ट ठहरे हुए थे, उनको आप भी जानते हैं, उन्होंने कहा कि मैंने भी पता है। अच्छा लुत्फ की बात है कि मैं डॉक्टर जफर अल्ताफ़ साहब की बड़ी इज्जत करता हूँ, मैनेजर पाकिस्तान टीम बहुत, उनसे सहाफ़ियों ने कहा तो कहते हैं सबूत लेकर आओ, लाहौल वाला कुव्वत, एक सर्कमस्टेंशियल एविडेंस भी होते हैं। ये किस किस्म के मेरे ख्याल में नेक लोग थे, और सचमुच 100% 100% नेक और बड़े आदमी थे। मुझे समझ में आ रही कि ये बात करने की जरूरत क्या है, उनको तो गुस्से से आग में गोला हो जाना चाहिए जिस किस्म का उनका टेम्परामेंट था। तो मुझे ये समझ में नहीं, और फिर लोग उनकी नकल में कुछ और लोगों में क्रिकेट बोर्ड ने ये बातें करना शुरू कर दी कि सबूत लेकर आओ। यार असी अन्य हैं, नजर नहीं, दुनिया पागल है। मुझे एक बंगाली मिले ओवल में, तो मुझे कहने लगे एवरीबॉडी इज सेइंग दैट यस्टरडे मैच वाज फिक्स। तो मैंने कहा नो बाय डिंट ऑफ योर परफॉर्मेंस एंड योर फाइटिंग स्पिरिट दैट ब्रॉट लॉरल फॉर यू। कहते हैं यस बाय द वे आई एम स्टेइंग फर्दर फ्रॉम हियर सम 60 माइल्स अवे, कैन यू कम ओवर फॉर अ लंच। बड़ा खुश हुआ। तो ये उन लोगों का, उनकी फॉलोइंग का एक आलम था कि अपनी टीम के बारे में वो विशफुल थे, सारी दुनिया को इस चीज़ का पता था। तो ये सब कुछ क्या हुआ, कितनी स्टोरीज घड़ी गई। मेरे ख्याल में उसके बाद हमारी क्रिकेट में अगर उस वक्त कर लिया तो हमें बाद के हादसात जो है ना, वो कहते हैं ना कि करंट मिस्टेक कास्ट योर शैडो बिफोर, अगर उस वक्त ये पूरी की पूरी टीम के बारे में ये इल्ज़ाम तराशी हुई। और इसमें मैं उन लोगों में से हूँ हाफिज़ साहब, जो मैं समझता हूँ कि जो भी बिगाड़ जो मैं कचौके लगे इन टर्म्स ऑफ मोहम्मद आसिफ, मोहम्मद आमिर, सलमान बट, ये गौहर नायाब थे तीन, इसमें हमारे सदर दफ्तर के क्रिकेट बोर्ड के माहौल का अमल दखल है। और ये पुराना चल रहा था जिसने हमें क्रिकेट में हम बहुत बामे रूज पे पहुंचते, उसको छोड़ें। अभी 109 119 नहीं हुआ आपसे, तो मुझे इसमें ये माहौल की बात है, इसमें आप स्किल को भूल जाएं, टैलेंट को भूल जाएं। दिस इज ऑल अबाउट व्हाट यू हैव हियर। अच्छा स्किल हाउस ऑफ माइंड में स्किल की बात है, टैलेंट की बात है। राणा साहब, जैसे राजा असद अली खान साहब फरमा रहे हैं कि 120 हम नहीं कर पाए 119 वाले मैच में, जो कि ये मैच पाकिस्तान पर मुकाबला इंडिया न्यूयॉर्क में खेला गया, आपको लगता है वाक़तन एक ख़ास किस्म से एक सोच जो कि पाकिस्तान के क्रिकेट के हलकों में जो फैसला साज हैं और वहाँ से होती हुई फिर कहीं ना कहीं जो खिलाड़ियों तक भी असरअंदाज होती है, और पाकिस्तान क्रिकेट में आज वो दबदबा और रोब नज़र नहीं आ रहा? सर देखिए, अब आपको पता होगा जब पाकिस्तान वी ब्रॉट आउट ऑफ द T20 वर्ल्ड कप, अगर तो कोई भी बोर्ड सीरियस बोर्ड होता ना, जिसकी अपना रैंक एंड फाइल ठीक होती और इसका डिसीजन मेकिंग जो है ना उसको सीरियसली लिया जाता, तो आई डू नॉट थिंक दैट द जेंटलमैन हु इज द कैप्टन ऑफ पाकिस्तान ODI नाउ वुड हैव बीन गिवन अ चांस टू इवन रिप्रेजेंट पाकिस्तान। जिस बॉल पे वो आउट हुए थे, जिस तरीके से आउट हुए थे, और उसके बाद जो एक इंडिफरेंट बिहेवियर होता है सब लोगों का, कोई कहता है कि सर्जरी, किसी की तबीयत खराब है, कोई इसका मजाक उड़ाता है। दिस इज नॉट हाउ कॉर्पोरेशंस और इंस्टीट्यूशन इज रन सर। तो जब हम मौके पे उस टाइम पे जस्टिस नहीं करेंगे और वो जस्टिस 5 साल के बाद करने की कोशिश करेंगे, उसका वो फायदा नहीं है। इट्स ऑलरेडी बीन जस्टिस डिलेड, ऑलरेडी डिनाइड। तो वही मैं हमेशा सर कहता हूँ, आप एग्री करें, जब तक सर ऊपर टॉप पे एक बंदा नहीं ना बैठा होगा जिसके नीचे एबल टीम होगी, द वन गाय हु सिट्स एट द टॉप हैज टू टेक द शॉट्स, अपने पे उसको ओन करना होता है, फेलियर और सक्सेस दोनों को। पाकिस्तान क्रिकेट बोर्ड जब तक इन बेसिक्स को नहीं ना अपनाएगा तो आप कभी ठीक नहीं हो सकेंगे। दूसरी बात, पाकिस्तान में टैलेंट है या नहीं है, इस तरह का टैलेंट तो पाकिस्तान में हर जगह के हर प्लेयर के पास होगा। कोशिश ये की जाती है कि ऐसे रूकीज को लेके आया जाए पाकिस्तान टीम के ऊपर, जब एस्टैब्लिश टीम्स को आपने सो कॉल्ड रेस्ट कराना होता है ड्रॉप के नाम पे, अब अगर रेस्ट के नाम पे ड्रॉप कराना होता है, फिर विदाउट एनी परफॉर्मेंस वापस लेके आना होता है, तो यंगस्टर्स को ले जाएं और एलियन कंडीशंस में खिला लें, ताकि फिर से वही जो पुराने बंदे हैं जो आपको सीरियसली नहीं लेते, जो आपकी बात को समझते नहीं, मानते नहीं है। एंड आई एम एक्चुअली शॉक्ड जब राजा साहब बता रहे हैं कि बस में ये लोग गाने गा रहे थे तो ये बीमारी 2007 से इनको लगी हुई है, तो ये उसी के फिर शाखसाने जो अभी तक हमारे सामने आ रहे हैं। एंड आई टेल यू वन थिंग सर, नहीं, राजा साहब कह रहे हैं कि उनको कहा गया कि खिलाड़ियों को, ये मैनेजर ने कहा या किसने कहा? ये डॉक्टर नसीब अशरफ साहब जो थे वो खिलाड़ियों के साथ
मतलब एक बड़े खुशगवार और इंडियन गाने लगा लगा के उनको सुना रहे थे कि ये सुनो जरा, ये सुनो, एक दिन पहले मैच आ रहे हैं। तो सर यार हमारा तो मोरल बड़ा डाउन होता है, सीधी बात है। ये किसी दिन डॉक्टर साहब को फोन करके पूछे ना ये क्या वजह थी। आप मुझसे, मैं उनकी तस्वीरें दिखाऊंगा, वो बकायदा किट पहन कर ग्राउंड के अंदर दौड़ भी लगाते थे। अच्छा, अब बताने मुझे कोई हरज नहीं है, मैं ऐसी बातें करता नहीं होता, लेकिन ये इनको बड़ा पर्सोनेबल, बड़ा आर्टिकुलेट होना चाहिए, टू दी पॉइंट बात करनी चाहिए। और हमारी जो क्रिकेट है ना, इसमें यू नीड बिजनेस। आप देख लें हिस्टोरिकली वही कप्तान कामयाब हुए, वही बोर्ड के चेयरमैन कामयाब हुए जो मैन फॉर द जॉब थे, संजीदा थे। अब यहाँ पर जो गैर संजीदगी है उससे भी हमें, एक तो ये कि हमारी क्रिकेट के अंदर, क्रिकेटर्स के अंदर भी, कल मुझे कौन बता रहा था कि एक साहब है जो UAE में है, वो पाकिस्तान और इंडिया का नेट रन करा रहे थे। तो उन्होंने एक हमारे जानने वाले, इनको आप भी जानते हैं, उनको बताया कि जनाब कल मैं जो पाकिस्तान नेट से जानता सी ते फबतियाँ, जुकता और कह कहे, और इंडियन देवर वर्किंग हार्ड, आई विल प्ले एज मैनी बॉल, मुझे इधर कराओ जरा, मुझे इधर कराओ। वहाँ पर ये हो रहा था, यहाँ पर ये हो रहा था। हमारी क्रिकेट, मैंने डिपार्टमेंटल क्रिकेट खेली हुई है, जुगत पर, जगरातों पर, ये हिस्टोरिकली हमारे नहीं, लेकिन वो जो जगरातों की आपने बात की है या मज़ाह की आपने बात की है, वो वाले खिलाड़ी मज़ाह में और रात देर गए तक जागने में, दिन में खेल के मैदान में मेहनत भी बहुत करते थे राजा साहब। देखिए जी, एक वो दौर था कि क्रिकेट इतनी नहीं थी, तो वो साई रात जाके भी, मैंने खुद इन होटलों में, गालाधारी वगैरह में, श्रीलंका में देखा, हमारे प्लेयर रात को भी घूम रहे होते थे, साई रात सुबह पे ग्राउंड में पहुंच जाते थे। कुछ बड़े वाक़े, लेकिन वो कुछ ऐसे थे जो परफॉर्म करते थे इन तमाम खराफात के बावजूद। अब तो आप थ्रू आउट द डे, आप इतनी डिमांडिंग लाइफ है। आप मुझे खुद बताएं, वैसे हाफिज साहब, आपने इंटरनेशनल ट्रैवल किया हुआ है, आप बोर्डिंग कार्ड लेते हैं, आप अंदर बैठते हैं, ऑयल सीट पे बैठना है, आगे बिजनेस क्लास में बैठना है, कितनी आपकी एजुकेशन होटल कितनी हो जाती है, लेकिन इनमें गुफ्तगू करने में, तर्ज अमल में, प्रोफेशनलिज्म में, इनमें कोई उस चीज़ ने बगाड़ पैदा नहीं किया। ये जैसे घर से उठे थे वैसे के वैसे। ये भी आपने सुना होगा बहुत सारे कि इंडिया की टीम जब 2004 में पाकिस्तान आई थी, तो पाकिस्तान के कई खिलाड़ी नीचे और पराठे ले आ मेरे वास्ते, ये ऐसे ही करते। मैं मजाक नहीं कर रहा, ये जब मैं इंडिया में प्लेयर से बैठता तो ये मैं क्या इनकी बुराइयां करूं? नहीं बुराइयां करनी, ये नहीं, ये ऐसे ही करते। और तो अन्नी पा देती थी वो इंडियन जो थे, बड़े कल्चर बाजार हमारे मुकाबले में, वो देखते कि ये कर क्या रहे हैं, यानी ये इनको कोई बताने वाला भी नहीं कि यार ऐसे मत नहीं। हमारा भी तो कल्चर है ना, एक दूसरे को खिले चेहरे के साथ और बड़े जज्बाती अंदाज में, यार शहजादे की हाल है तेरा, एने तू तो पांच नान खा गए। ये छोटी सी, ये जो मज़ा होता है ना हाफिज साहब, ये थोड़ी देर के लिए हो तो अच्छा होता है, नॉन स्टॉप नहीं, हर जगह नहीं, हर मौके पर नहीं। तो ये देखें, इसीलिए चीज़ों को सोचने में, समझने में, डिलीवर करने में, जहाँ पे इनको कहते हैं नादा सजदे में गिरे जब वक्ते क़याम आया, ये वहाँ पर भी गिर पड़ते हैं। इनको पता ही नहीं होता कि इनके साथ हो क्या रहा है। इनको ये भी नहीं पता कि खैबर से कराची तक लोग इस वक्त क्या कर रहे हैं, क्या देख रहे हैं, क्या उनके दिनों पर गुजर रही है इस वक्त जो आप कर रहे हैं। अब अमाद वसीम साहब जिस तरीके से बैटिंग कर रहे थे, उनको बख्शा नहीं जा सकता मेरे ख्याल में। देखें मैंने मेरी बात सुने, मैं हाफिज साहब सॉरी मैं आपकी बात को इंटरप्ट किया, ये पता चल जाता है जिसने मैदान में कुछ किया हो ना, कभी चाहे वो क्लब क्रिकेट खेलिए, चाहे लाहौर की तरफ से खेलिए या पाकिस्तान की तरफ से, कि यार ये डेडिकेशन, डिटर्मिनेशन किस चीज़ का नाम है, ये कर क्या रहे हैं, करने को दिखाने की कोशिश क्या कर रहे हैं। तो हमारी क्रिकेट का कल्चर, कुछ ऐसे बड़े वाक़यात ऐसे, मैंने हाफिज साहब ये किया कि जो मेरे फादर के दोस्त थे, ग्रेट इम्तियाज़, डॉक्टर हमीदुद्दीन मन्ने खान वगैरह, मैंने उनसे बाद में उनसे भी गपशप बड़े मेरे से फ्रैंक थे। तो मुझे 52 और 54 के, अभी सुल्तान महमूद साहब का इंतकाल हुआ, तो मैंने तो उनसे रात को मैंने एक साहब से बात की कनाडा, इफ्तिखार अहमद साहब से, तो वो बताया था कि मेरी पहली मुलाकात जो है वो कारदार साहब से 1945 में हुई। तो मैं ऐसे लोगों से भी कुछ इल्म हासिल कर लूँ, बुराइयाँ नहीं मैं कर रहा कि मुझे वो पुरानी बातें बता देते सब कुछ, लेकिन कल्चर का मुझे जरूर अंदाजा है कि उस वक्त कल्चर क्या था। देखिए मैं बार बार कहता हूँ कि आपका एक जो